आप तो सिरदार। सिरदार जी, ये हमर महामहिम, आप मन सब बैठे ना, थोड़ा शांति बनाए रखो। ये हमन ज्ञापन सौंपत हन आपके माध्यम से, कलेक्टर कोरबा के माध्यम से, महामहिम राष्ट्रपति श्रीमती द्रौपदी मुर्मू जी ला। एमा विषय ये है कि जो छत्तीसगढ़ के जो जल स्रोत है, जो हमर प्राचीन जो धरोहर है, हमर पुरखा मन के जो देन है भाई, चाहे वो नदी नरवा रहे, चाहे हमर देवालय स्थल रहे, वो स्थल जो मूल संरचना है, ओला बदल के जो है दूसर प्रदेश के जो संस्कृति है, वो संस्कृति ला यहाँ थोपे जात हे छत्तीसगढ़ प्रदेश में। चाहे हमर बूढ़ा तरिया के नाव हो, चाहे हमर बूढ़ा तरिया के नाव हो, चौक चौराहा के नाव हो, ये सब ला बदले जात हे भाई। और ये बदलत हे जो बाहर राज्य से चल आए हुए नेता मन, वहाँ के व्यक्ति मन यहाँ आके हमर संस्कृति ला थोपत हे भाई। और यहाँ के जो मुख्यमंत्री है,